नमस्कार दोस्तों, मैं डॉक्टर पुनीत सोनकर, हरिओम फिल्म्स का प्रोपराइटर। आप मन ला बतात मोला बहुत खुशी होथे कि हमर बीच में सुंदरानी वीडियो वर्ल्ड के फिल्म आथे, जेकर नाम है मिस्टर मजनू। ये फिल्म के निर्माता है लक्की भाई सुंदरानी जी है, और एकर डायरेक्टर है उत्तम तिवारी जी है, जेने बहुत सारा फिल्म बना है और सुपरहिट फिल्म दे है। और आप ला सबसे अच्छा बात बता देता हूँ कि जइसे हिंदी फिल्म के शाहरुख और काजल के जोड़ी सुपरहिट रहिसे, वइसने सुपरहिट जोड़ी ये फिल्म के स्टार कास्ट है मन कुरैशी जी और अनुकृति चौहान। तो आप मन सबके बीच में 22 जुलाई के पूरा छत्तीसगढ़ में करीब 50 सिनेमा सेंटर में रिलीज होथे संगी हो मिस्टर मजनू फिल्म है। तो आप सब झन ला झारा झारा नेवता है ये फिल्म ला देखे बर आहू, काबर कि ये फिल्म के पहला शो, पहला दिन मैं खुद देखे बर आने वाला हूँ। तो आप सब झन से झारा झारा नेवता है, मिस्टर मजनू 22 जुलाई पूरा छत्तीसगढ़ में करीब 50 सिनेमा सेंटर्स में एक संघरा रिलीज होथे। तो आप मन ला सब ला गाड़ा गाड़ा जोहार है, बधाई है और सब झन ला सादर आमंत्रित है फिल्म देखे बर। जय जोहार संगी हो, राम राम। ओके। कृष्णा, ते जिंदगी भर अइसने लड़कीच पटात रहिबे या कोनो ला अपन जीवन साथी भी बनाबे? अरे पागल, मोला तो खुद वो दिन के बेसब्री से इंतजार हे, जे दिन मोर सपना के रानी मोर से आके टकरा जाए। अंधरा हस का? ते अंधरी हस का? ले, टकरा गे तोर सपना के रानी। मोर दोस्त कृष्णा है ना, तोर सहेली से कुछ करना चाहत हे। त तोर दोस्त कोंदा हे का? हाँ, नहीं। जेन कहना तेन डायरेक्ट बोला मोर सहेली ला। ले, मोला डर लगत हे। ए, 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 काबर रोवाथस मोर सहेली ला? अरे, सॉरी, गलती हो गे। अरे यार, ते तो जबरन के रोवाथस। मैं तो अभी कुछ करेच नहीं हूँ। कुछ नहीं करे हो कहाथे, मतलब कुछ करी। रे मोरे कारी करौंदा रे, दे दे मोला तोर मया चाही। ए कारी कारी दीवाना रे, तोर असन कतको पाछू आही। हाँ। ए, मोला इसने वैसने मत समझ बाबू, हम लाखों रुपया दारू पी के उड़ा चुके हैं। देखते हैं। एक लड़का और एक लड़की के बीच में दोस्ती नहीं होय। त का होथे? लफड़ा होथे और फिर शादी। कैसे चाचा? चाची से मिलके आ गे? ए, चुप। चाची? हाँ? ए, कैसे मटमटात हे, उल्टू पटाक हे, बाहिर इनकार हे, भीतर ले प्यार हे, कुछ कहा ए मोर कका, मोर काकी झकास। हाँ, तोरे काकी झकास हे। अरे, मोर तो जीवन धन्य हो गे। आप जैसे दामाद पाके मैं तो नंगा नहा डालूं। नंगा? कृष्णा, जब से तैं मोर जिंदगी म आए हस, मोर जिंदगी बदल गे। प्यार के अर्थ का होथे, ये तोर आए के बाद मोला पता चलिस। अब तोर बिना जीना बड़ मुश्किल हे। का तैं रूप निखारे चंदैनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत हे रे, चंदा सही जगमगावत हे रे। छोड़ वो ज्योति ला, ओ मोर से शादी कर ले। मैं आज भी तोर संग जिंदगी बिताए बर तैयार हूँ। सॉरी मैडम, मोर आत्मा, मोर शरीर, मोर हर चीज में सिर्फ ज्योति के हक हे और ये हक आखिरी सांस तक रही। सावित्री कृष्णा, सावित्री कृष्णा, सावित्री कृष्णा, नफरत हे मोला ये नाम से। आज एकर मन के खेल खत्म, खत्म हे मन के खेल। ए गुइया तोला पाके मन अंतस के प्यास बुझ गे। जिंदगी जिए के सार मिल गे। बंद कर ये तोर तमाशा ला। मोर मना करे के बाद भी ते शादी कर लेस। त सुन, आज के बाद ये घर के दरवाजा तोर बर हमेशा बर बंद हो। मर गेस ते मोर बर। बतास काबर नहीं? तोर मंगलसूत्र कहाँ हे? ते अपन मंगलसूत्र बेच के मोर बर दवाई लाएस। मोर मंगलसूत्र त आप हरो जी। अगर पति ला कुछ हो जाए, त ये मंगलसूत्र का काम के? एक बात याद रखबे माँ, कि अगर ज्योति ला कुछ भी होइस ना, तो मैं सारी दुनिया ला आग लगा दूँ।